अक्षरवासिनि पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् తాకట్లో ఉన్న మీ బంగారాన్ని విడిపించి ఆ రోజు ఆన్లైన్ రేటుకి కొంటాం. శర్మ గోల్డ్ కంపెనీ. వేదాది మహిత శాస్త్రాది వినుత వాంగ్మయ రూపిణి పాలయ మాం వేదాది మహిత శాస్త్రాది వినుత వాంగ్మయ రూపిణి పాలయ మాం జ్ఞాన స్వరూపిణి జ్ఞాన ప్రదాయిని జ్ఞాన సరస్వతి పాలయ మాం विहारिणि पालय माम् सुमधुर सुस्वर संगीतामृत नाद स्वरूपिणि पालय माम् ज्ञान स्वरूपिणि ज्ञान प्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् ज्ञान स्वरूपिणि ज्ञान प्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् सरस्वती पालय माम् ज्ञान स्वरूपिणि ज्ञान प्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् स्वरूपिणि ज्ञान प्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् ज्ञान स्वरूपिणि ज्ञान प्रदायिनि ज्ञान सरस्वती पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् मंत्रनिवासिनि पालय माम् मंत्रार्थसारमङ्गलरूपिणि मंत्रमोहिनी पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वती पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि
ज्ञान सरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् शोभिनि पालय माम् अक्षरमण्डितपाणि अक्षरशोभिनि पालय माम् अक्षय ज्ञानस्वरूपिणि देवि मोक्षप्रदायिनि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्